नमस्कार। बीपीएससी अभ्यर्थियों के लेकर के जो मामला चल रहा है वो अभी रुके के नाम न ले रहे है और लगातार ओकरा पर छात्र जो है आंदोलन कर रहलथिन हैं और रुके के नाम ले रहे है। और बीपीएससी के जो छात्र लगातार आंदोलित हथिन और पुलिस के साथ बार बार मुठभेड़ हो रहे है। और अब तो जो है कि एनडीए के जे घटक दल हथिन चिराग पासवान जे नीतीश कुमार के पार्टी जदयू है, ओकर बाद फिर ई भाजपा है, या फिर ओकर बाद जीतन राम मांझी के पार्टी भी हम है, ओकर बाद चिराग पासवान के पार्टी लोजपा भी है और उपेंद्र कुशवाहा के पार्टी में राष्ट्रीय लोक मोर्चा, ये सब पार्टी हथिन। अब चिराग पासवान सीधे बोल रहलथिन है प्रशांत किशोर जनसुराज के जे नेता हथिन, प्रशांत किशोर पार्टी के जनसुराज पार्टी के उनकर पक्ष में बोल रहे, माने वो जैसे मांग कर रहलथिन है कि राज्य सरकार या बिहार लोक सेवा आयोग जे परीक्षा लेलके है बीपीएससी के 70वीं, तो ओकरा में भूल भाल होले पीटी में प्रारंभिक जो परीक्षा होले है प्रिलिमिनरी टेस्ट जेकरा बोलल जा है, वो प्रशांत किशोर के जब मांग है ओकरे लगा है चिराग पासवान बढ़ावा दे रहलथिन है और कह भी रहलथिन है जैसे विपक्षी पार्टी जे सब है, जितना भी कांग्रेस है, राजद है, ओकर बाद लेफ्ट पार्टी है, सब कह रहे है कि तब चिराग पासवान बोल रहलथिन है तो कहीं ना कहीं विपक्षी पार्टी के समर्थन ऐसा मिल रहे है। आ एकरा से संकट बढ़ रहे है एनडीए के जे नीतीश कुमार के पार्टी के, भाजपा के या सरकार के, बिहार सरकार के। आ एकरा में अब यही है कि झुके के नाम न ले रहलथिन है नीतीश कुमार। अब नीतीश कुमार के जे सरकार में चूँकि सब मंत्री भी कर रहलथिन है कि न सब कुछ ठीक होले है, प्रवक्ता जे हथिन नीरज कुमार वो भी कर रहलथिन है सब ठीक होले। आ सबसे अधिक जे है कि बिहार लोक सेवा आयोग के तमाम वरीय जे अधिकारी हथिन, सब बड़का बड़का पढ़ाई लिखाई करके अधिकारी वहाँ तक सब आईएएस स्तर के सब अधिकारी रहथिन, सब भारतीय प्रशासनिक सेवा के अधिकारी आईएएस के सब रहथिन, पास के रहथिन, तो वो सब बनलथिन अधिकारी हथिन। तो वो सब कह रहलथिन है कि कोई तरह के गड़बड़ी हो न होले है, कोई तरह के जहाँ पर ये मामला होले हल बापू सभागार में केंद्र में, तो ओकर 22 जगह में मने सेंटर बना के परीक्षा लेवल गेली हजारों के। तो एकरा लेकर के राजनीति ज़्यादा हो रही है या सही में अब छात्रों के लेकर के जे कुछ चल रहे है। आज पास कैल हथिन छात्र उनकर समर्थन ही हिसाब से जो आंदोलन कर रहलथिन उनका न मिल रहे है, तो न मिल रहा तो यही लग रहा है कि कहीं ना कहीं एकरा में राजनीति है। अब जिस तरह से कह रहलथिन है कि साक्ष्य भी देवे के बात है, साक्ष्य भी ऐसा अभी तक न जुटावल गेलै जे आंदोलन कर रहलथिन है। अब ओकरा से सरकार के डर रहे, ठीक है सरकार कोई भी रही, आज अभी एनडीए की सरकार है, कल की तारीख में इंडी ब्लॉक के सरकार है, तो का इंडी ब्लॉक के सरकार रहती तो इस तरह के मांग मान लेते। राज्य के संसाधन के भी सवाल है, जनते के पैसा से तो राज्य सरकार चला है, तो सरकार के अगर करोड़ों रुपया खर्च पहले हो चुकले है और ओकरा में कई जो है लाखों छात्र सफल होलथिन है, परीक्षा दिलथिन है और उनकर सब ठीक ठाक रहले है, तब कुछ हजार छात्र के बात ही चलते राज्य सरकार न मानल चाह रहा है, कहे कि गलत परंपरा के एगो नींव पर जीती, बुनियाद पर जीती, तो ओकरा रोके लगी सब कैल जा रहा है। एक राजनीतिकरण भी खूब हो रहा है। अब चिराग पासवान नीतीश कुमार के स्टैंड से जे उनकर जे एकरा पर रुख है ओकरा से अलग रुख व्यक्त कर रहलथिन है और उससे विपक्षी पार्टी के बड़ा बल मिल रहा है, ओकरा से प्रशांत किशोर के भी बड़ा बल मिल रहा है। तो अब चिराग पासवान काहे कह रहलथिन है चुनाव आयोग पर, काहे बिहार लोक सेवा आयोग पर बरस रहलथिन है, एकर पीछे का उनकर उद्देश्य है, का उनकर कहीं ना कहीं दबाव है, काहे उनकर इस तरह से टैक्टिस है, प्रेशर टैक्टिस है। अब चिराग पासवान जे समझ रहलथिन है निश्चित तौर पर वो दूसरी पार्टी तीसरी पार्टी के नेता भी समझ ही रहलथिन होत। ऐसा तो ना है कि चिराग पासवान के समझ में काफ़ी कुछ ही सब चीज़ आ रहा है और जदयू वाला के समझ में ना रहा और भाजपा वाला ना समझ रहलथिन है। एकरा से ठीक है कि अभी छात्र पुलिस और छात्रों के बीच में मुठभेड़ भी लगाई होते रहती है। पुलिस जो है एक्शन ले है विधि व्यवस्था बनावे के चलते, यातायात व्यवस्था के बनावे के चलते, ओकरा में निश्चित तौर पर थोड़ा मारपीट होबा है, थोड़ा खींचा खींची होबा है, थोड़ा एक दूसरे के कहल जा है कि प्रेशर माने धक्का देवल जा है, ई सब तो चल ही रहलै। ई सब तो होबे करते, न होती तब कैसे जे है छात्र भी कहथिन कि हम आंदोलन कर रहलियै। तो आंदोलन के रूप स्वरूप भी बदल रहले है। अब उस तरह से सहमति न बने के आसार है, जब सरकार कोई चीज़ के मान ही न रहले आ छात्र कह रहलथिन है कि जे आंदोलन कर रहलथिन है कि उनका मान ही के पड़तै। तो एकर मतलब है कि छात्र भी कहीं ना कहीं उनका बल तो मिल ही रहलै। चिराग पासवान अगर छात्रों के समर्थन में दे रहलथिन है बयान, तो उनका से बल न मिल रहलै छात्रों के, निश्चित तौर पर मिल रहलै। प्रशांत किशोर लगातार आंदोलने कर रहलथिन है, आंदोलन के उनकर व्यापक रूप हो गेलै है। अब पूरे बिहार की समस्या वो आंदोलन से चिपक गेलै या जोड़ देवल गेलै। आ दूसरी तीसरी पार्टियां जो थोड़ा दूरी बना के चल रहे या अप्रत्यक्ष तौर से समर्थन कर रहे, वो भी नीतीश कुमार के खिलाफ हमलावर है। आ नीतीश कुमार के सरकार और आयोग कह रहे है कि कोई साक्ष्य दीजिए, वो साक्ष्य नहीं मिल रहे है। तो एकरो लेकर खींचतान अब चलते रहतो लगो है चुनाव तक, या चुनाव चूँकि आवे के है, अब नवंबर अक्टूबर नवंबर में चुनाव है, तो ये चुनाव के एगो मुद्दा जरूर बन जीतो ये बीपीएससी अभ्यर्थी वाला मामला। एकरा में का समुचित होवे के चाही, वो दुनों तरफ से कहीं ना कहीं कुछ झोल है। एक समझावल भी ना जा रहा है, लगा है कि छात्र भी उस तरह से सबूत भी ना दे रहलथिन है। तो एक व्यापक मुद्दा के रूप में बन रहे है। अब लगा हो कि चलतो चुनाव के एगो मुद्दा के तौर पर, और वही हिसाब से ही राजनीति चलते रहतो। नमस्कार।